तुषार हार धवला। या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती। निःशेष जाड्यापहा। निःशेष जाड्यापहा। प म ग रे ग रे नि रि ग रे प म ग, प म ग रे ग रे नि रि ग। रे ग रे नि रि ग रे प म ग, प म ग रे ग रे, प म ग रे ग रे नि रि ग रे प म ग, प म ग रे, प म ग रे, प म ग रे, प म ग रे ग रे नि रे ग रे प म ग, प म ग रे ग रे नि रे। सा रे ग म प ध नि सा नि सा प म सा रे ग, सा रे ग म प ध नि सा नि सा प म सा रे ग, सा रे ग म प ध नि सा नि सा प म सा रे ग, सा रे ग म प ध नि सा। प म ग रे ग रे नि रे ग रे प म ग, प म ग रे ग रे नि रे ग रे प म ग, प म ग रे ग रे नि रे ग। बोले सरस्वती मैया की जय। जय। विघ्न हरण मंगल करण गौरी के गणराज, पहिली तोला मनावत हों, ये सभा में रख दे लाज, सभा में रख दे लाज। स्वामी की जय। चले राजा हो। ये महिमा तोरे जन जन गाथे, पहली तोला मनाथे। पहली तोला मनाथे गजानन, पहली तोला मनाथे। पहली तोला मनाथे गजानन, पहली तोला मनाथे। जन धन के तैं भाग्य विधाता, बिगड़े का संवारे। बिगड़े का संवारे गजानन, बिगड़े का संवारे। बिगड़े का संवारे गजानन, बिगड़े का संवारे। आहा देवा मा देवा तैं गण राजा हो, देवा मा देवा तैं गण राजा हो। गौरी के लाला हो, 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 गण राजा हो। ये छत्तीसगढ़ महतारी हे, ये सुख दुख के चिन्हारी हे, सुख दुख के चिन्हारी हे। ये छत्तीसगढ़ महतारी हे, ये सुख दुख के चिन्हारी हे, सुख दुख के चिन्हारी हे। ये छत्तीसगढ़ महतारी हे। मोर गंवई जस गंगा बरोबर नइ छलके बेईमानी रे भैया। नइ छलके बेईमानी। पंच पटेल नियाव टोरैया मिश्री जैसन बानी रे भैया। मिश्री जैसन बानी। मोरे गंवई हा चैतू भैया, मोरे गंवई हा चैतू भैया, अउ कचरू के सियानी हे, अउ कचरू के सियानी हे। आहा, गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धाम हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धाम हे। भगवंत भारी नाम लेकर। नाम लेकर। कि भगवंत भारी नाम लेकर तो फूल चढ़ाने आई हूँ। मानो या ना मानो, मैं तुझे मनाने आई हूँ। कि करम कर ले मेरी मौला, कि करम कर ले मेरी मौला, और गमी की बदरिया छाई है, बिगड़ी मेरी बना दो भगवान, लाखों की बिगड़ी बन आई है। दे दो दर्शन, दे दो दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। दे दो दर्शन भवानी हमें पावनी, तेरे पैया परूं महारानी। दे दो दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। तेरी पैया परूं महारानी, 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 तेरी पैया परूं महारानी। दे दो दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। दे दो दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। दे दो दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। मोरी मया ला दई दे, मोरी संगवारी। या! मोला देबे रे, देबे रे मुंदरी जड़ा के ना। मोला देबे रे, देबे रे मुंदरी जड़ा के ना। मोरे मया ला, मोरे मया ला हाँ कहि दे, मोरे संगवारी। ओ, तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जड़ा के नागमनी। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जड़ा के नागमनी। माथे के बिंदिया पर चंदा मंगा देंव, हाथ के कंगना म तोला सजा देंव। अइसे? अनमोल रतन तोर देह म सजा देंव, होवय कभू झन करके देखा देंव। ये दई। तोला सजा दूहूं रे जइसे सजे सुंदरी, तोला सजा दूहूं रे जइसे सजे सुंदरी। ओ। मोला तिबिरी तिबिरी मुंदरी जड़ा के नागमनी। मोला तिबिरी तिबिरी मुंदरी जड़ा के नागमनी। हाँ, जड़ा के नागमनी, जड़ा के नागमनी, जड़ा के नागमनी, जड़ा के नागमनी। या। हिरदय मा लिखा गे तोर नाम हे। हिरदय मा लिखा गे तोर नाम, मयारू मोला जान लेना ओ। हिरदय मा लिखा गे तोर नाम, मयारू मोला जान लेना ओ। हाँ, मयारू मोला जान लेना ओ, मयारू मोला जान लेना या। मयारू मोला जान लेना ओ, मयारू मोला जान लेना या। हिरदय मा लिखा गे तोर नाम, मयारू मोला जान लेना ओ। पट पर भाठा उड़ेल भरही का। हे, पट पर भाठा उड़ेल भरही का वो, उड़ेल भरही ना। उड़ेल भरही ना। तोर जवानी के कल्पना हे। तुही ल धरही का वो मोला जान लेना वो। हिरदय मा लिखा गे तोर नाम, मयारू मोला जान लेना वो। हाँ, मयारू मोला जान लेना वो। मयारू मोला जान लेना वो। तो संत रूपी समाज गंगा के यही तीर तीर हम। अरे संत रूपी समाज गंगा के यही तीर तीर हम। अरे तुमन हमर दाई ददा, अरे परत हो सभी के पाँव। अरे लाख चौरासी मानुष तन लकी भोगती भोगती के पाए हन। हेलो। अरे लाख चौरासी मानुष तन लकी भोगती भोगती के पाए हन। अरे दुनिया में आए बर तो आगेन भैया गोपाल। अरे राम के नाम ला भुलाए। मैं तो बहुत सारा अउ कही पड़ते, लेकिन समय के देखते हालत में शॉर्टकट में जात हूँ। ये भैया गोपाल, ए भैया गोपाल, मैं बहुत सारा चिल्ला परेंव भाई, मोर से गलती होइस, क्षमा चाहत हूँ। लेकिन भैया मोर दाई, मोर भाई बहिनी, मोर गोपाल भैया तो बहुत ताकत हे गा। एला उही ले बताते निकुम वाले भाई दाई मन ह, सुते बर खटिया मस्त लगा दे रहते, सो जाते बेचारा। एला बोला है सोए बर कि नाचा ड्रामा देखा बर। ये अरे ते नाचा करे ला हस कि नाटक करे ला हस कि तमाशा करे ला हस? एतिया। हाँ, हाँ। मोर दाई भाई बहिनी मन का कहत हे? का कहत हे? तोर मुंह ताकत हे। ले, ताकत हे। हाँ। ले, ताको। अरे ताको नहीं, ओला झांको, झांको। हाँ, सुनाए लगी भैया। हाँ। ये गोपाल। हाँ, हाँ। धन हमर तकदीर भैया। हाँ, हाँ। धन हमर किस्मत भैया। हाँ। अतका बड़ संत समाज में गंगा के दर्शन करे के मौका मिल गे भैया। हाँ, मोर भाई। एमन गंगा ए। हाँ भैया। या बे बीड़ी पीते ते घलो गंगा ए। हाँ भैया। एमन टोपी लगा हे, ढकनी ते मन हा। यहू मन गंगा ए भैया। अइसन गंगा नहीं रहे भैया। भैया। हाँ। गोपाल। हाँ। तैं नहीं जान पाए। जल रूपी गंगा ल गंगा नहीं कहे गा। हाँ मोर भाई। संत समाज रूपी बढ़ के गंगा इस दुनिया में कोई गंगा नहीं मोर भाई। नहीं है। एक गंगा के दर्शन करे बर इलाहाबाद गंगा, काशी, तीरथ धाम जाथन भैया। हाँ भाई। और यही गंगा के दर्शन करके आथन भाई गोपाल। हाँ। है कि नहीं? हाँ। भैया गोपाल, हाँ। सुनई ल तलन बंद करना ठीक नहीं, मोर दाई भाई मन कही डन के बर। हाँ, हाँ। लेकिन टाइम ल देख के तहूँ कुछ मत कहा। हाँ, हाँ। अरे दुनिया के चारी चुगली करे से पाप हे। हाँ, हाँ। है नहीं? सही बात। भगवान भजन करे में कोई पाप नहीं। कोई पाप नहीं। पर भगवान के भजन करे ऐसे शायद बहुत कम मिलथे। हाँ, हाँ। मात्र दुनिया में यही लगे चारी चुगली की निंदा में फंसे। हाँ मोर भाई। ते अपने आप ला देख ली कि काम में फंसे तेला। हाँ मोर संगवारी। जंजाल में। हाँ। बाहिर राख, खेत ला राख, घर ला राख, अउ गरवा ल राख। हाँ। आखिरी में तोर शरीर भी राख हो जाही गोपाल। राख हो जाही मोर भैया। पर भगवान भजन करे प्रयास कर ले भैया। हाँ मोर भाई। ते तो भुला गे इसने माया के जंजाल में। हाँ मोर भैया। पर माया का कथे सुनत रहिबे। का कथे मोर भाई? हाँ। अरे माया बजरिया माय किंजरती किंजरती। भैया। अरे माया बजरिया माय किंजरती किंजरती। अरे जिंदगी कैसे पहाई गा। अरे मोर माटी रंगी काया। ढेला साही गुर जाई गा तोरी कंचन जैसी काया। ढेला साही गुर जाई गा तोरी कंचन जैसी काया। माया बजरिया में किंजरत किंजरत, माया बजरिया में किंजरत किंजरत, जिंदगी कैसे पहाई गा तोरे माटी रंगी काया। ये ढेला सही घुर जाही गा तोरे कंचन जस काया। ढेला सही घुर जाही गा तोरे कंचन जस काया। ढेला सही मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। तू भरी ले हंसी गोठिया ले, फिर पाछे पछताना। भरी ले हंस गोठिया ले, फिर पाछे पछताना। जियत भरी ले हंसी गोठिया ले, फिर पाछे पछताना। भरी ले हंस गोठिया ले, फिर पाछे पछताना। ये जिंदगी के नहीं है ठिकाना, ये जिंदगी के नहीं है ठिकाना। फिर पाछे बदली चादर चोला माटी हे गा। भैया गोपाल। हाँ। जीवन में कोई ठिकाना नहीं भैया। नहीं है मोर भैया। आज अतका बड़ संत समाज में गंगा के दर्शन करे के मौका मिले भैया। हाँ मोर भाई। इसी ला मत भूले भैया। हाँ। परंपरा से आत हे, बड़ संगवारी भाई मन बड़ बड़ समझात हे। हाँ, हाँ। है नहीं? नहीं तो ये चीज ला भूल जाबे। अरे ढेला सही घुरी जाही गा तोर कंचन जैसी बात। ढेला सही घुर जाही गा तोर कंचन जैसी काया। ढेला सही घुर जाही गा तोर कंचन। माया बजरिया में किंजरत किंजरत, माया बजरिया में किंजरत किंजरत, जिंदगी कैसे पहाई। चुपचाप रहा, हाँ। वार्निंग दे रहे मास्टर ह, हाँ। जरूर पहुंच जाए। हाँ। आई हो, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी। नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी। ये का हरे तमाशा बना, एते तेते, एते अरे मैं कहाँ जोर से झटके हूँ? अरे कोई एक ऐसे फैशन बना कि दुनिया में जैसन नहीं होय तैसन। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। एला देखो जी, नहीं तो एते तेते, एते तेते। दादा। ऐसे नहीं करना है अपन ला। कुछ नया फैशन चल। हाँ, हाँ। पैसा कमाना है त। हाँ, हाँ, हाँ। दुनिया पैसा कमाए सीख गे, ते पैसा कमाना नहीं सीखे। हाँ, हाँ। है कि नहीं? भैया, महाभारत चालू करना है भैया। ये बात। हाँ, पैसा कमाना है तब। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। ए मोरी राम न राम गा, मोरी राम न राम गा। ए मोरी राम न राम गा, मोरी राम न राम भैया। मोरी राम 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 गा। राम न राम भैया। मोरी राम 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 गा। ये राम न राम भाई रे, राम न राम भैया गा, ये राम न राम। बोली वृंदावन बिहारी लाल की जय हो। ऐ देखो दाई बिहनी हो, मैं शाम सुबह तरिया पार में शंकर भगवान के मंदिर में पूजा करे बर जाथूं। आज मोला ये पंडवानी ला सुने ते मोला बड़ सुंदर के लागिस हे, मोर तन तन में भिन गिस हे गौकिन। अये रे, आ तो। गोपाल, हाँ। मोर डर सुन ले। हाँ। चढ़ोतरी वाले कोई आही ना, हाँ। तो पैसा ल मोर में अउ धान ला तोर में। हाँ, ले, ठीक है, ठीक है। देखत रहा। हाँ। अये ती आ तो गा। हाँ, कौन है? आई सुना था। हाँ। मैं तुहर मन के पंडवानी ला सुने भाई। हाँ, हाँ। ते मोला बड़ सुंदर के लागिस गा। हाँ। अइसन मैं पंडवानी नहीं सुने रहेंव। मैं रितु वर्मा के देखेंव, तीजन बाई के देखेंव, लेकिन अइसन नहीं देखे रहेंव गा। अइसन पंडवानी हा सिटी एरिया में लगथे वो। हमर खुल के चलथे ना जी, खुल के। खुल के। सुनत हस? हाँ। त मोला एक अध्याय सुने के अउ शौक लागत हे गा। हाँ, ले ठीक हे, सुना दे। ए भैया, का होगे? एक अध्याय अउ सुने के मन करत हे गा। वो तो हम रात भर व्यतीत करबो, हमर अध्याय मन उर के। हाँ। अभी चैप्टर में आन, चैप्टर में। चैप्टर में। है नी? चल आजा। जैतापुरी में बजो कोंटा रहय भैया। जैतापुरी में बजो कोंटा रहय भाई। अरे कस रे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। मैं तोर पंडवानी ला ध्यान से सुनत हों। अब कस रे, जैतापुरी में का रहय रे? जैतापुरी में? हाँ। कोंटा रहय वो। आई पांचों पंडो कथे, ओकर माता ला का कथे जानथस? हाँ। ओकर माता ला का कथे रे? का कथे? आई का कथे तोला पूछथों ते। उतरी रहय। अरे। कुतरी ए डले हुदरी। गौकिन, मोर जीव खुसियाही ना, तोला ई जगह में खूंद के गड़ियाहूं रे गौकिन। यो, ते ह खूंद के गड़ियाबे वो, हम दर्रा हन त फट से निकल जाबो। ए, मैं जइसने कथों तइसने कथे, तोर मुंह में टंगिया परे ते। ओ, हमर मुंह में टंगिया परे, ए भैया के मुंह में बसुला हो, तोर मुंह में राफा। ई का बता बहिनी हो, ते बहुते चढ़ गे तइसे लागथे रे। या, ई चढ़ गे हो? हाँ, चघबो, चघबो। अई तई होबे रे, होबे रे, होबे ते जरूर होबे रे। अरे होबो, ओ होबो, हम गुड्डू होबो, गुड्डू। अई गुड्डू होबो कथे, मैं हा तोला देखत भले देखत। नी देखत हस ते तीर में आ ना वो। हाँ? मैं जइसने कथों तइसने कथे बहिनी हो, ये अउ सहा नी देकर समय बिलमाथों, लेकिन ये मन कहाँ के रवैया, कहाँ के तेल भेज कल पथू। अई सुनत हस तेती आ तो। सुनत हस गा? हाँ। अई तुमन कोन डहर के हव गा? ए भैया, का होगे? हमन ह कोन डहर के आन? हैं? कोन डहर के कहि पूछथे? मैं खदर मदर मन पसंद नहीं करंव आजकल, काबर ने नाव चेठा मन असने चलत रथे, कोन डहर, बिहाता डहर, वइसने मामा डहर। पूछत हे। ए साफ बता भाई, ते कहाँ रहिथस, कहाँ ग्राम फराम ला पूछ डायरेक्ट। छेछे बिल मत जा। मैं तुंहर जन्मभूमि ला पूछत हों गा। जन्मभूमि। हाँ। कहने के मतलब का कहात गोपाल भाई? हाँ। तुंहर दाई तुमला कहाँ लइका होइस? हमर दाई ह कहाँ लइका होइस कहि पूछथस? ए बड़े भैया के दाई ह माई घर में होइस। होइस। अब मोर दाई ह ढेंकी कुरिया में होइस। अई तोला वइसने कथों रे। मैं तुंहर तहसील जिला ला पूछथों, तोर जन्मभूमि ला कथों ता। कहने के मतलब गोपाल भैया मैं समझ गे। हाँ। भैया हो, तुमन कोन गांव रहिथो कथे गा? अइसे का? सुनत रह, है ना? हाँ। मैं खास प्रॉपर रहिथों बिरजू टोला। मैं मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी थाना जिला के रहवइया हों मैं हा। मैं हा प्रॉपर पुनार का सर रथों, पोस्ट परथे रेंगा डाबी, थाना परथे डौंडी लोहारा, जिला परथे बालोद। अउ का बूता करथस तेला बता न रे। आय? का बूता करथस तेला बता न। ए, मोर बूता हे ना, हाँ। छेरी चराई जाथों भैया। उहीच पीछे पूछत रहे। चल ठीक हे। ए भैया। ये बता भाई। हाँ गा। ते कहाँ रहिथस अउ कहाँ जाथे, कब आई, तुम्हला मैं पूछे तो महूं ला पूछा तो मैं बताथों गा। हाँ। मोर गाँव हे ग्राम राजपुरी। अच्छा। अउ थाना परथे मंचवा अउ जिला परथे बालोद गा। वाह, वाह। बड़ सुग्घर की बात गोठियाय भाई ते हो, है ना? अरजपुरी के मतलब मनी गाँव हे गा। हव गा। बहुत सासर जमाना पर जब मास्टर रिहिस कहा मनी, है ना? हव। ओकरे गाँव के ना? हव गा। तभी तो अच्छा अच्छा लागथे, सुग्घर सुग्घर गोठियाथस यार, तोर बानी अच्छा लागथे। आई सुनत हस गा। हाँ। मैं तुंहर मन सन बिलम गेंव। हाँ। ये दे शाम सुबह मैं तरिया पार में मंदिर के पूजा करे बर जात हंव गा। अच्छा, ये बता भाई, तैं जात हस ना, हाँ। त तोर सन में हमू जातेन, त हमू तर जतेन भगवान सन में। अइसे ही बात ला कहत हस। हाँ। चलो मोर संग पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना हो। होगे पापी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे। पर नारी अति सुंदरी, मति लगाओ। पर नारी अति सुंदरी है, मति लगाओ। पर नारी अति सुंदरी, मति लगाओ। पर नारी अति सुंदरी है, मति लगाओ। रावण के रावण के 10 सींग कटे हैं पर नारी के संग, भैया मोर, पर नारी के संग। अइसना कर भैया। क्या बात बताए भाई। पर नारी में नजरी लगाए रे पगला, नैना होगे पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला। चलो बहिनी हो, हमर जे कहाँ जा रहे, कहाँ नहीं, पता करे ला लागी। अब मैं देखथों कहाँ गे। देख तो दीदी हो, हमार का मामा सुबह कुन के निकले, अतिक जान ले ओकर कोई पता नहीं, कहाँ गे ओकर कोई पता नहीं। जाथों पटेल कका का आवाज देके देख लेथों। अई पटेल कका, हवस का गा? हाँ, कोन अस वो नोनी? हमार का मामा ल खोजे ला, हमार का मामा हवे का गा? वो तोर मामा वो पान ठेला कर बैठे रहिसे वो। पान ठेला कर बैठे रहिसे? हाव। ले त गा मैं जात हों ना। हाँ, घर में जा, वो आगिस होही, जा। ई पाय तोला पटवा भाजी ल मत खा कहिके कथों त मानस नहीं तें वो। झार मरीच जस करथस पटवा भाजी। ले पटवा भाजी ल खा खा के सब नरी कान ल बैठा कर। अई मामा, हवस का गा? अई मामा। वाह, काय भांची, पाँव परत हों दाई। खुशी रह मामा, खुशी रह गा। तें काबर चिल्लाथस बोरर बोरर वो? मोला कथस ना मा। हाँ। तें तो जानथस ना मामा। हाँ। मैं मोर मामा के बिगर एक पल नहीं रह सकों तेला ना मामा। अरे वो मैं तो जानत हों काबर। हाँ गा। दाई कहाथे ददा कहाथे ममता मन हरन वो। हाँ मामा। भांची। हाँ गा। हमू तोला देखथन तब हमला नहीं बने लागथे। हाँ मामा। काबर नानचिन से बड़े करेन हमन तोला। हाँ गा। अउ बड़का भैया कहाँ गे, नहीं दिखत वो? सुनथस ना मा। हाँ। मैं तो ओकर बिगर खाओं ना ओकर बिगर पियों गा। सही बात हे भांची। लेकिन आज मामा, मोर मामा मोला छोड़ के कहाँ चलिस पता नहीं। अरे कोई डाहर नहीं गे, वो गली डाहर गे होही। उहिच ला मैं आवाज देके हाँ। चिल्लात हों गा। मैं जावत हों भांची, भैया ल बोलावत हों वो। हाँ, ले बला के ना ले गा। ए भैया गा, ले तो। मैं खेत डाहर ले घूम के आ गेंव, लेकिन मोर बड़े भाई हा अभी तक ले पता नहीं हे। ए भैया। ए भैया। कहाँ गा? का होगे यार, बरोर बरोर बर चिल्लात हस? हमर मन के टाइम नइ रहे भाई जाने। कति बेर चिल्लात हों तेला मैं जानहूँ। का होगे? पाँव परत हों भैया। अरे खुश रह रे, खुश रह, खुश रह। भांची हा। कस राजू, काबर चिल्लात रहे? भांची हा मंदिर जाय बर ना, तो बड़ बेर चिल्लात हे गा। मंदिर जाए बर? हाँ। त एक काम कर दे, मंदिर के साधन कर दे तो ओकर बर। अब वो का लेगथे, का नहीं लेगथे, मैं कैसे जानहूँ भैया? अच्छा चल, कोई बात नहीं, घर तरफ चलते हैं, ठीक है? हाँ। चल। चला। वो। मामा, अच्छा, का बात है? जाथस, सब कहाँ हस, तोर भांची ला काबर नहीं बतास गा? देख पूजा, हाँ गा। मैं तोर याद कतका बर करथों भांची, तेला मैं जानों। हाँ गा। है कि नहीं? सुनत हस मामा, ए तोर अभागिन भांची तोर बिगर नहीं रह सके, तेला जानत हस ना मामा। हाँ पूजा, मैं जानत हूँ, सब चीज जानत मोर। सुनत हस मामा, हाँ। ना मैं तोर बिगर खाओं, ना मैं तोर बिगर सुतों, ना मैं तोर बिगर कहीं जा सकों मामा। मैं तोला देखे बिगर नहीं रह सकों मामा, लेकिन ते मोला बिना बताए कहाँ चल देथस मामा? कहाँ जी लड़की? गली डाहन घूमे नहीं लागे वो? गली डाहन घूमे ल घलो लागथे। गली डाहन गे रिहिस वो। सुनत हस मामा, मोर एक बात हे मामा। हाँ, चल, बताओ, बताओ, बताओ ना। मोर एक बात हे, सुनत हों तुंहर गोठ, मैं सुनत हों। मोर बात एक बात हे मामा। हाँ। मोर बात ला ते मानबे कि नहीं मानस गा? बता ना गा। पहली मोर से वादा कर ले मामा। अरे, कर वादा कर दे ना गा, लइका जात बड़ा हे तो नटखट हे। अरे, एक आध के जगह दो के चक्कर चक्कर तहूँ मारते जा। तो ले ना, जल्दी कर गा। हैं? ते घटे जा। जा। हाँ, जा। नहीं जान हम। तर गोठिया ले, मैं घटे जा, ले गोठिया। नहीं जान, नहीं जान। ले, ले गोठिया। नहीं जान। जा ना गा जल्दी। देख पूजा। हाँ मामा। मैं तोला बचपन से हव गा। लाड़ दुलार करके बचपन से पाले भांची। हाँ मामा। माँ कहस कि बाप कहस पूजा। हव गा। तैं मोर बेटी लाडली बेटी के समान हस पूजा। हाँ। काबर बचपन तोर माँ बाप गुजर गे पूजा। हव गा। मैं प्यार से पाले पूजा, मैं तोला जिंदगी में हंसते नजर देखना चाहत पूजा, लेकिन तोर आंख से आंसू देखना पसंद नहीं पूजा। तैं वादा करथस पूजा, मैं तोर बारे में पूरा संपत्ति लुटा दूं पूजा। हाँ गा। लेकिन मैं तो एक कहना रहिस पूजा, मैं देखथों ना कि सब घर लोग लइका शादी होथे ना, हाँ गा। तो तोर उम्र ला देखथों भांची, त तैं मोर कोरा म समाए के लायक नहीं दिखस पूजा। ए का बात करथस मामा? मैं तोर शादी करते हुए सोचत रहेंव पूजा। सुनत हस मामा? हाँ। मैं एक बात में शादी बिल्कुल, बिल्कुल करे तैयार हों मामा। कैसे? पहली मोर बात रखे लगही, ओकर बाद मैं तैयार हों मामा। बढ़िया असन सगा आ जातिस ना, तो मैं कौशिक सर ला पूछत रहेंव, शादी कर देतेन कहत रहेंव। सुनत हस मामा? हाँ। एमे मोर एको बात हे मामा। ते मोर बात ला मान जाबे ना, तो मैं शादी करे बर तैयार हों। अच्छा, ए बता, तोरो बात ला रख ले, का बात हे ते भाई? सुनत हस मामा? हाँ। सबसे पहली वादा कर ले मामा। ए रे माँ, चल वादा हे। सुनत हस मामा? हाँ। ते तो जानत हस ना मामा, ए तोर अभागिन भांची बचपन के माँ के ममता ला नहीं जानिस ना मामा। हाँ। तो मैं संगी साथी घर जाथों ना, ओकर मम्मी पापा ल देखथों, तो मोला एकदम दुखी होथे मामा। का बात कहना चाहत, बता ना भाई। सुनत हस मामा? हाँ, हाँ। मोर बर एक झन मामी खोज के लान देतेस, त मोर हाथ के काम ला नंगा लेतिस मामा। देख पूजा, मैं सोचत रहेंव पूजा कि दुख होए बात, अब बिसरे बात डबल मत आती, सोचत रहेंव पूजा। मैं बहुत बड़ी एक चीज ला भुगत चुके पूजा, एकर बारे में बिल्कुल प्रयास मत कर पूजा। मैं तोला ऐसे अकेला पाल लूं पूजा, जाने। सुनत हस मामा? हाँ। अगर ते मोर बात नहीं मानबे ना मामा, ना मैं तोर संग बात करों, ना मैं तोला देखों गा। अरे यार, ये जी अजीब के लइका, ये कहते बाल हठ, लइका मन के बाल हठ कहिथे पूजा। मैं तो निराश देखना नहीं चाहूँ भांची। खैर, तोर बात में राजी हूँ पूजा। राजी हस गा? हाँ। ए राजू। टारो डाहन नहीं गोठियान। आ तो रे। काय? आ तो, आ ना, पूजा का कथे? का कथे गा? मामा ते मामी ला दे कथे, बड़ा रोधन करथे रे। कोन, पूजा कथे गा? हाँ, कैसे करूँ मैं, उम्र ला देखथों मोला तो मोला मिल जाही तोरो भाभी। भैया। हाँ। पूजा वाकई में सही बात ला बोलत हे मोर भाई। वाह, तहूँ ढुल जा। काबर ढुलबो नहीं गा? अरे जे बात ला मैं बोले यार, तेला मोर भांची बोल डरिस। वाकई में घर में ऐसे सुन्ना सुन्ना लगथे। भौजी आतिस ऐसे लगतिस कि वोला महतारी बोके लगतिस, महू लगतिस मोर महतारी हवे घर में कहिके। मन एकदम सुन्ना सुन्ना लगथे मोर भाई। कोई बात हे, तुंहर जनसंख्या ज्यादा दिखत हे, तुंहर विचार लगे जरूर शादी, मैं तोर भाभी लहूँ, ठीक हे? तो चल ना भैया। सुनत हस मामा? हाँ। ले दे, मैं तुंहर मन बर सबो चीज ला जोरा कर देंव मामा। हो गे तैयारी ना? हव गा। चल ठीक हे, पूजा हमर हाथ ले, बढ़िया नहा लेबे, खोर लेबे और बढ़िया पूजा पाठ करके आ जाबे, ठीक हे? हव गा। ले भांची। आते ही मस्त लोटा में पानी निकालबे, ठीक? हव गा, चल। ले गा। चला, अब जाबो तो जाबो, कोन गांव जाबो? ये दे भैया, ये हमन गांव निकुम में आ गेन गा। हाँ। अरे हमन ला पूछे लागही कि लड़की, चौक में जाबो तभे पता चलही। हाँ, पता कर ला। पान ठेला में कोई सियान मन बइठे तेला पूछबे तभे तो सगा मिलही गा। हाँ, चल पूछ ना जी। ए पटेल सर हस का गा? हाँ जी, हव जी, बता ना गा। अरे आपके यहाँ लड़की कोई है कहिके सुनेन बैठे वाला, त आ रहेन भाई। अच्छा, वो हमर गांव में? हाँ। हमर गांव में है ना जी, बैठे है ना जी। बैठे ना? हाँ। ये मोर भैया के लिए हरे। अच्छा, एकर बर। हाँ। ये तो बड़ा हैंडसम लगथे, ये कहीं नौकरी वोकरी में हे का जी? हाँ, हवे पटेल। अच्छा। ये हवे मास्टर हे। अच्छा। 12 एकड़ एकर किसानी घलोक हे गा। अरे वाह। हाँ। तो बिल्कुल, तो वो तुमन वो नटवर लाल इहाँ जहू। हाँ। ओकर इहाँ एक झन लड़की एकर लाइक बढ़िया हावे। नटवर लाल घर? हाँ। कोन जगह भैया ओकर घर हे? बस वो सीधा रोडे रोड जाओ। सीधा? सीधा रोडे रोड जाओ, चौक में मिलही ओकर घर। टाइम ल देखते चलबे, टाइम ल देखते चलबे। वाकई में भैया, हाँ। एक तो हमन ला एक ठो बस मिलथे, अउ उही बस में हमन ला आना हे, उही बस में जाना हे। आगे ना आगे, चिल्ला चिल्ला। ये हरे गा? हाँ। चौक हर में भुला गे रहेंव। ए नटवर लाल हस का गा? कोन हे जी? ये सगा हरन भैया हमन गा। या, जोहार ले। साहेब, साहेब। साहेब, साहेब। साहेब, साहेब। हाँ, हाँ। ए, हम तुंहर घर लड़की कहिके सुनेन तब आत हन भाई। हाव, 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 हावे लड़की ना। सुन ना। हाँ। अइसे सगा के लेगबे तो मोर नजर में देख सफेरा कस दिखथे, सफेरा कस। तोला ओकर से का करना हे गा? अरे हमला भौजी से काम हे गा, एकर से का करना हे ओकर भाई से? कोई बात नहीं, चल। ए सगा। हाँ, हाँ। हवे? हाव, हावे। त जाव ना, बुलाव ना जी, सब हाँ, कइसे गोड़ हाथ। ठीक हे, बुलात हूँ। गोड़ हाथ धो, पानी वानी मंगाव भाई। दीदी, ये सगा हे, पानी दे तो। हाँ। ये दे पानी। ए डहर आ ना गा। साहेब, साहेब। बाप रे, भगवान कसम, जइसने मैं सोचत रहेंव तइसने भौजी मिलिस। भैया के जोड़ी अइसे लगही, ये सीता बहू के दिखही, भैया राम बहू के, मैं लक्ष्मण सही दिखहूँ। भैया। बता का बात हे? देखे भौजी ल गा? अइसे यार, तें देखत हस त मोला देखना अच्छा नहीं लगिस ना। निच्चट लेड़गा त गौकी। तोर पसंद आगे राजू। हाँ। मैं पसंद हूँ भाई। ए नटवर लाल। हाँ। कोई सियान हे का, दू झन तेला बुला ले, पूछ ले। हाँ, हाँ। एक तो हमन उही बस में आन, उही बस में जाथन। ले, ठीक। 4 बजे बस हमन निकलथे। हाँ, हाँ, हाँ। ओमे अगर पसंद आगे, हाँ, उही में हमन ला विदा कर देव। ले, ठीक हे। ले जल्दी लग। ए दीदी। आई काल भाई। तुहिन देखे बर आहन कथे दीदी। हाँ, मोला बता रहे भाई। हाँ। लेकिन मोला एक कौशिक भैया ला मैं पूछथों। हाँ, हाँ। मोला ये सगा मन बने बने लागत हे, बतात हे ते। हाँ। सुनत हस कौशिक भैया? हाँ, काय हो? अब ये चंदू भैया हावे गा? हावे, बइठे हावे। सुनत हस भैया, मोर तकलीफ ला तुमन तो जानतेच हव गा। हाँ। मैं ससुराल में रहितेंव ते मैं हंसी खुशी से रहितेंव गा। हाँ, ये मइके में हावों, मैं 10 झन के ठोठौना में रहिथों। अउ ये दे सगा आहे, मास्टर कथे बने बने लागथे। ते एक भाग तुमला पूछथों गा, मैं हा जातेंव ते नवा परिवार बना लेतेंव कथों गा, घर में रहूं ते मैं कहाँ परिवार बसाहूँ? हमर सियान मन के कहना उही होथे वो। देख, कुंवारी बेटी पंच के होथे अउ छड़वे बेटी मन के होथे। यदि तोर मानसिकता बनथे कि मैं बना लेतेंव, घर बसा लेतेंव, अइसे अगर ते सोचबे त कहीं हम गोठियाबो। हाँ भैया, मैं सगा ह मोला मनइस हे, तुंहरो मन के विचार जी, ते मैं सगा घर चल देतेंव, बना लेतेंव, मैं नवा परिवार बसा लेतेंव भैया। बहुत बढ़िया सोच रखेस राधिका ते हा। तोर जइसे आज हमर छत्तीसगढ़ में गांव-गांव में कतको बेटी मन बइठे हे, कुछ कारणवश थोड़ा से पति के साथ में, थोड़ा सा सास के साथ, ससुर के साथ एक कनिक तू-तू मैं-मैं होथे तो 2-4 महीना के बाद में घर में आके बइठ जथे। अउ बइठे के कारण ये होथे कि पंचायत द्वारा तत्काल राशन कार्ड, जॉब कार्ड, 350 रुपया के पेंशन, इंदिरा आवास, ये लागू करके आज बेटी के गति उहीं के उहीं रहि जथे। लेकिन ते अतिक अच्छा सोच रखे हस कि ते अपन परिवार के विकास करे बर, परिवार ला बढ़ाए बर सोचत हस, तो बेटी हमर आशीर्वाद गांव के, ये गांव के बदनाम मत करबे। एक बार बदनाम होके बइठे हस, लेकिन आज निकुम के गांव के बदनाम मत करबे। वो घर ले जिंदा निकलबे, मरे मत निकलबे। हाँ भैया। मरे निकलबे, पर मैं तुंहर मन के आशीर्वाद लेथों भैया, मैं वो घर में जात हों, लेकिन मैं मरे निकलूं, जिंदा नहीं निकलूं भैया। ले भाई। हाँ। बहिनी मन ला बला ले गा। हाँ, ले ठीक हे दीदी। ले, ए, सगा पाछो। जल्दी। ए, तोर दीदी के देखइया आए नोनी, जल्दी विदा करना हे, एक ठन गाड़ी हे। हाँ, ले। ए, नटवरलाल, जल्दी करो भाई, हाँ। बस छूट जही गा। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज भाग ले हमर बर बेटी पहुना हो गे। मैं जात हूँ भैया। दाई ददा के गोरा छूट गे, दाई ददा के गोरा छूट गे, छूट गे अंगना दुआर हो, तैं पहुना हो गे। आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। मैं जात हूँ भैया। आज मैं तोला छोड़ के जात हूँ भाई। हमर बर बेटी तैं मोर बिना कोन ला बहिनी कबे भैया। ले पाँव परत हूँ दीदी, तीजा ले लहूँ दीदी। ए राजू, पानी पानी दिखत, चल भाई जल्दी कर यार। ए, सगा हो। बिदा करिस तो गा। ए, बिदा करत हे। ले महूँ डहन जय जोहार। खुशी रह, डेढ़ सारा होबे कि सारा होबे रे? हाँ, सारा कबे सारा। एकर से समधी होबो। जोहार ले समधी। साहेब, अरे मौसम खराब हे अभी, कल का कहे लत। हाँ, ले ठीक हे। जा। खराब हे ना, कपड़ा वपड़ा बदल के आबे। हाँ, हाँ, ले देबे भांटो। ई काला छोड़त हन यार, काबर तुम्हार बात छूटने वाला हे। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अई काय? काय बता तो? काय? संग छूटव नी? हाँ। अउ तोर का नाम हे या? मोर नाम तो पाँचो हे गा। ये दई हल्का हल्का नाचो नी या। ये कहाँ घुरघुरा रेगड़ी? अउ तोर का नाम हे ढेखरा? अरे मोर, हाँ? मोर नाम तो सातो हे गा। सातो? एकेच के नहीं डना तो। आई, आई, सुनो, सुनो नी। हाँ दीदी। ये वो बैग लेकर बग छूट जाही, चल घर जाओ। हाँ। भैया के जनावे। ए ले समधी। ले जात हन। ले पाँव पड़त हूँ समधी। खुशी रह, खुशी रह। सातो, एक आधे आहूँ, आई। आहूँ या? टूरी मन से चकर चकर मत कर, हपटा दिही। पूरा ते देख मारा। देख मारा नहीं, ये सिटी एरिया हे, समझे? ते हमर सारी सन गोठिया लेबे, हम नी मरन देख मरी। टूरी टारी ला छेड़ा छाड़ी करबे ना, दुदार हपट थपड़ा दिही। ले चल त। ए भौजी। हाँ बाबू। चल भौजी, बस छूट जी। चल बाबू। ले आ। आना गा जल्दी जल्दी। ए भैया। का बात हे? ए घर में आ गे। हाँ। ते हे तहू सगा बन के गे रहे बाहर में रहा। हाँ, हाँ। भौजी घलो रहन दे बाहर में। मैं भांची ल चिल्लावत हूँ, पानी धर के बलावत हूँ। ए भांची, ए भांची। लगथे दीदी हो, हमर घर मामा मन मामी खोजे ल गे रिहिसे, हमर घर मामी खोज के आ गिस अइसे लगथे। जात हँव दरवाजा ल उघार के देख लेथँव बहिनी। अई आ गे मामा, आ गे हो गा। मैं तो 1 घंटा माढ़े रहेंव बकरी। ए दे पानी मामा, गोड़ धो लेव गा। गोड़ धोबो? हव गा। पहिली तोर मामी ल दे, वो गोड़ धोही, वो सगा ए वो। अई त निच्चट भोकवा हो गा। कइसे वो? मार सुघर अकन मामी नाने मार भीतरी खोली म खुसेरते, त मार बहिरी म रख दे हो गा। पूरा लेड़गी छत्ते हा। अरे कोई नवा सगा आथे ते गोड़ हाथ ल धोथे। ले जा मामा, ठीक हे, कई करे रमे मामी ल पानी दे। ले जा। ए दे मामी पानी, गोड़ धो ले यार। पाँव परत हूँ भांची। खुशी रह मामी। ले गोड़ धो ले मामी। ले चल यार। ए रे भैया। सुनत हस मामा? हाँ भांची। आज दे हमर घर में दे मामी अइसे त। हाँ, हाँ। आज हमर घर कइसे लगत जानथस गा? कइसे लगत हे? आज हमर घर बगा बग, बगा बग। ये काय? लात ढेला पथरा लाइट ला फोड़ दूं ना, अंधियार में रहे रबे। दाई, हमर घर आज लाइट के जरूरत नहीं हे गा। सब घर के लाइट ला फोड़ दूं, नवा नवा सगा हे ते। ए, हेलो, सर जी। भौजी। हेलो, हाँ साहू जी। बाबू। भाई, आप ला, आप मैं फोन करके बता डाल रहे हूँ कि समय हो गए है, मतलब मीटिंग अटेंड करना एक हफ्ता के। जी, जी, जी। ए भौजी। हाँ बाबू। तुमन कतिक सुघर लागत हो, घर में आए हो तो वो। हाँ। अइसे लागत कि मोर राम अउ सीता मोर भाई भौजी के जोड़ी लागत हे। अरे सच कहे तोरे आवनी से हमरे, हाँ बाबू। अरे अंगना मा आए बहार भौजी। ए भौजी, अंगना मा आए बहार भौजी। सच कहे तोरे आवन से हमरे, सच कहे तोरे आवन से हमरे, अंगना मा आए बहार भौजी। ए भौजी, अंगना मा आए बहार भौजी। भैया, हाँ। महूँ दू चार दिन होगे घर डहन गे नहीं हों गा। मैं घर डहन ले घूम के आत हूँ। ते काम कर, बहुत जल्दी चल दे। हाँ। और उरिद बोआए ना, उरिद देखबे बेंदरा मन खाथे। ले चल जात हूँ भैया। बात ये यार, अबे सेकंड नंबर में तो औरत नहीं परे लाए बर, पर संकोच महूँ लगत बात करे बर, बात करो तो कैसे करो? कोई बात नहीं, बात तो करे लगही। ए जी। अई काय भांची के ममा? सुन ना। हाँ। तोर का नाम हे? मोर नाम तो राधिका हे जी। अच्छा, बहुत अच्छा नाम रखे तोर मम्मी पापा, है ना, राधिका जी। राधिका जी, सुन ना। हाँ। मैं तोला बात तो नहीं बता पा रहे हंव हमर यहाँ की स्थिति ला। वैसे तो भरपूर खाए पी पूर्ण संपन्न हन हमन, लेकिन मोर के एक भांची हे, है नी? हाँ। वहू नहीं बता पा रहे हंव। बुरा मत समझबे, एक झन भांची हे, बचपन से राखे पाले हंव। हाँ, है नी? ममा। ओला पालना अपन बच्चा के समान रखना है और पालना है भाई, है नी? और एक बात तो नहीं बता, मोला रायपुर निकलना है, तैयारी करे थे और मैं रायपुर निकले तैयारी हे मोला। मोला अइसे बोले रहिते त मैं रेडी कर डरे भांची के ममा, ये तोर जरूरी काम हे, तेकर सेती मैं नहीं रोकों। अउ भांची के बारे में तुमन चिंता मत करो भांची के ममा, अगर तुंहर अइसे आशीर्वाद रही भांची के ममा। अब बोला तो बात ला मैं समझ गे भांची के ममा, मैं ये घर ला, अगर मोला सही आशीर्वाद दू, ये घर ला मैं स्वर्ग बना सकथों भांची के ममा। खुश रहो, खुश रहो। सुना तो, ये दे, बैग ला रख डरे हंव। सुना तो भांची, तोर ममा परदेस जाथे, जल्दी जल्दी जरूरी काम हे। परदेस जाथे? हाँ। ते का कथस ममा? देख पूजा, हाँ गा। तोर मामी परेशानी मत करे भांची, है ना? हाँ मामा। बढ़िया स्कूल जाबे, नहाए के आबे, स्कूल जाबे, पूजा करबे, है नी? और मोर आते तक के बढ़िया मस्त घर में खुशहाल नजर रहना चाहिए, है नी? जाए बर जात हस मामा, लेकिन जल्दी लौट के आ जाबे। हाँ, बहुत जल्दी। सुना तो स्वामीनाथ, ये घर की चिंता ल करत रहू अउ जल्दी आ जाहू। परदेसिया हो गे रे। राधिका, सुन ना, कम से कम मोरो बानी सुन ले रहा। तोर सच्चाई में बहुत सुंदर सुनत अच्छा लगा, लेकिन मोर सच्चाई सुन ले रहा। काबर साट कर निकल जाहूँ ना, बस सच्चाई पता नहीं चल पाही। राधिका, मैं तो बचपन से पूजा ल पाल के रखे हंव, लेकिन ये भी तोला गारंटी करके जात हंव कि जिंदगी भर हासिल अच्छा रहना चाहिए पूजा। अब पूजा के नैन तरफ से, आँख तरफ से आंसू देखना नहीं चाहूँ मैं। अगर आँख से आंसू निकल जी ना, मैं पर आप ला संभाले मुश्किल जी राधिका। ये घर ला स्वर्ग सुंदर बनाए प्रयास करबे राधिका। हाँ, भांची ममा। बनाए प्रयास मत करबे राधिका। हाँ, भांची ममा। का बोलना हे, अब बोल ले। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के आनी बोलना हो गे। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के आनी बोलना हो गे। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के परदेसिया हो गे। ले जाओ स्वामीनाथ। खुश रहो। पूजा, जा तो भांची, है ना? बाय मामा। बाय पूजा। बाय। पूजा। बाय। पूजा। सुना तो। हाँ भांची। भांची, ए भांची। का हो गे मामी? मैं तुंहर चेहरा ला देखथों भांची, तुंहर कोंवर कोंवर अंग ला देखथों भांची, मोला सब चीज के मोला मालूम हो गे भांची। आज तुंहर मामा के जाए के बाद तुमन चिंता करत हो। अउ ये घर में भांची, ये समझबे भांची, आज तोर ममा घर में, मामी परदेस गे के समझ जाबे। हाँ, मामी। आज मैं तोर बात ला सब ला समझ गेंव। आज ही तोर भगवान ह तोर माँ ला बचपन के रहे हर के लेगे भांची। हाँ, यार। आज ही मैं घर में आ हूँ भांची। हाँ, मामी। आज मैं तोला माँ के ममता दे के कोशिश करूँ भांची। हाँ, मामी। अउ हर काम ला मैं ते सुलहूँ सुवा। आज मैं तोला पंछी के बरोबर तोला पालहूँ अउ सुवा बरोबर मैं तोला पढ़हूँ भांची। अउ सुनत हो ना, जल्दी जल्दी में ना तोर ममा खाना नइ खाइसे, अउ तुमन हा सहेली मन करा घूमे जाहूँ कहात हो। हाँ, मामी। लेकिन मैं अपन हाथ से आज तुमला खाना खिला दूँ कथों भांची। हाँ यार। ले मामी दे यार। हाँ। देख तो भगवान, अतका पान लइका ला देखथों, अतका पान ये ला देखथों, भगवान ला इसे देख तो। आज एकर माँ ला हर के लेगे, आज ये घर में मैं पहुँचे हूँ, आज एला मैं माँ के ममता नइ दूँ, दुख के दरसान ला नइ दूँ, मैं कहूँ, भांची, आय तै मयारू बन जा। सुना तो भांची, आज मोर मन होथे भांची, मैं अपन हाथ से तुमला खाना खिलाहूँ कहाथे भांची। काबर कि तुंहर माँ एक दिन तोला खाना नइ खिलाए भांची। हाँ, मामी। आय तै मयारू बन जा, सिया बरोबर भांची। मयारू बन जा सिया बरोबर भांची, मयारू बन जा सिया बरोबर। राम सहित तुंहर ममा हवे, राम सहित तुंहर ममा हवे, सीता बरोबर। मयारू बन जा, मयारू बन जा सिया बरोबर भांची, मयारू बन जा। हो हो गे मामी, हो गे, नहीं खाओ। भांची, ये तुम्हारा जूठा ला मैं खा लूं, भांची। ले उठो ना। तुमन जाए बर जात हो भांची, हाँ, मामी। लेकिन जल्दी आहू। अउ तुम्हार ममा, छोटे ममा खाना नइ खाए हे। हाँ, एक कन जल्दी भेज दू ना यार। हाँ, मामी। ले जल्दी जाओ। देख तो भगवान। ए वो राधिका। हाँ। वो तोर बगल वाले घर के देवर कथस नहीं वो। हाँ। ते ह तो तुम्हरे गांव के एक झन टूरी ला लान डरे हे कहिके गोठियात रहिस न गा? हाँ, सुने हन भाई उसे। आजकल बड़ विचित्र हे भाई, देखे ल जा रथे, मान लो परिवार के आदमी मन नहीं गा, नहीं जमत हे भाई, देख परख ले लेना, अइसे कि कोई सियान कहाथे, वो टूरी हा बिहान दिन ओकरे सन में आ जाथे घर में भाई। हमरो गांव गुंडरदेही काली शादी रहिस भाई, अइसे अइसे सुन। भैया, हाँ, हाँ। मैं समझ गेंव, लेकिन आज मोला माँ के ममता बरोबर जानथे, अइसे मैं पूछूं त नहीं बताए, लेकिन वो बात ला मैं समझ गेंव, का हुइस मैं बुलात हूँ। हाँ। आई, ए बाबू, देख तो हमर का चुलबुलिया बाबू के चाल ला, ये दे तू घर के मन जान डरिस, पड़ोसी मन जान डरिस, मैं घर के ओकर भाभी ओकर हाल ला मैं नहीं जाने। काय? सुना तो बाबू। हाँ। मैं एक ठन बात पूछत हूँ बाबू। काय? तुमन खेत डाहन जात हन कहि कथो, हाँ। आज दिन भर में घर में अभी आत हो, हाँ। त कहाँ गे रहे तुमन हा? कहाँ जाबे, खेत डाहन तो गे रहेन वो। बाबू, मोर सच बात ला नहीं बताओ। सच बात ला बता। आई तोरी नखरा मोला बाबू, तोरी नखरा मोला यार, तोरी नखरा मोला, तोरी नखरा मोला बाबू, तोरी नखरा मोला यार, तोरी नखरा, ए भावय नहीं यार, तोरी नखरा मोला, ए भावय नहीं यार, तोरी नखरा मोला, ए भावय नहीं यार। ए बाबू। ए भौजी। हाँ। सुन ना। का होगे? मैं लस खा गेंव। काबर यार? मैं तोर देरानी बइठारे लात हूँ वो। एकरे बात मैं कहूँ का। बस मैं जात हूँ ते घर में ना। हाँ, जल्दी भेज दो। हाँ, ले हट। ले जल्दी भेज दो। वहाँ तो भगवान कसम तो लुका के रखूँ के रोगही परलोखनी, लेकिन ते नहीं नकर नजर म आई गे। अरे अब्बड़ रोवाथस वो सातो, अरे अब्बड़ हंसाथस ना। अरे रोगहा मया मोला बड़ सताथे वो, बड़ सताथे ना। ये रोगहा मया मोला बड़ सताथे ना, बड़। ए सातो, एक कन जल्दी आ तो। रोगहा मया मोला बड़ सताथे। हे सातो। आई, कसिया? तोला लाहूं नहीं तब ले ते के घर में खुसरे हस। तब? मोला तोर बर चिंता धर लिस परलोखनी। त कहाँ लेगबे या? अरे मोला ना, हाँ। हमर भौजी घर तोला बइठारे देखहूं कि मोर दिल में लगे हे वो। आई? हाँ। ले जल्दी लेग महूं। चल त। ले चल। ले आ जल्दी। जाए बर जाबे। हाँ। लेकिन ओकर घर लाई डिग्री वाला नो हे। हाँ। भगवान के भजन ल गाथे तभे एक कौंरा भात ल खाथे। हाँ। ए डहन सुनबे, ए डहन बोहाबे, कहीं कुछ नहीं बोलना हे ना। हाँ। ए, ओदे घर हरे भौजी घर। हाँ। जाबे ते कबे दीदी, मैं तुंहर घर बइठे ला हूँ, मोर बहिनी, कबे त कपार ल खोलही ना। हाँ। ले जा। आई दीदी हवस या? आई दीदी नहीं हस का या? आई, ये दे पानी बहिनी, ये दे गोड़ धो ले या। का बोलत दीदी? इस तरह बहिनी, चल या, ये। आई सातो। आई का दीदी? देख तो मैं, हाँ, हमर देवर बाबू ला कहत रहेंव दूसरा डहर ले देरानी लानिस कहिके, आई त ते कब के आगे तिया? आई मोला 3 दिन होगे दीदी आया। आई, सुनत हस सातो, ते मोला डराथस देख के या। हाँ या। ये घर में ते मत डर या, तोर घर में कोई बूता करइया नइ रिहिसे, तोर घर के काम ला देखभाल ते करबे, मोर घर के मैं करहूं या। देख तो मैं कतका सुंदर घर में आंव। अब बइठ के गोठिया ना बहिनी। आई सुनत हस दीदी? हाँ। मार महल असन घर हे, अतिक बड़ घर में के झन रथो या? आई ये घर में अतका बड़ हावे, तीन झन हावन, अउ तुंहर का बाबू सन में चार झन होथन या। आई। काला बता मोर भांची इतना सुंदर या, ते देखते भाते खुश हो जाबे। सुआ बरोबर पढ़ात हों, ओकर चेहरा ल देख तो मोर नजरे नजर में झूलत रथे या। सुना, खान पढ़े बिगाड़, खाना नहीं खाए तुंहर गला। महू ला बताए हे, ले आज मोर टाइम नहीं, मैं जल्दी एक कन सुना देथों या। ले। बोला दुर्गा मैया की, लखन सिया रामचंद्र शंकर। तरी हरी नाना मोर नाना हो संगवारी मोर। रामा भजो रामा सिया राम संगवारी मोर। रामा भजो रामा सिया राम। नाना मोरे नाना रे हो संग। सिया रामचंद्र शंकर हरि। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपद निधाना। ये सातो, आई का बात ला बतात रहे, कहाँ अमरा रहे हो, कहाँ, कहाँ, कैसे उस कहात रहे यार, ले जल्दी। आई सुना सर दीदी। हाँ। अतिक बार तोर भांची मन कहाँ गई, नहीं दिखे? आई मोर भांची ये तरिया नहाए बर गे हे, वो दाले नहा कही तन मंदिर में पूजा करे बर जहिया, अब घर में। ते यार, तोर भांची के बड़ शोर करथस दीदी, ते तरिया नहाथे जाथे, ते जानथस ओकर बारे में या। मैं तरिया गे हंव, काली चाह होते मैं सुन डरे हंव, तोला कहीं चाहिए पता है वो? सातो मैं तोर बात ला समझ गे हंव। ते यहाँ झोपड़ी के घर में मैं तीन मंजिल में आऊं, ये घर के तोला जलन होथे तइसे लागथे। ये बात ला ते दोबारा मत बोलबे, अगर ते बोलबे त मोर घर के बिगाड़ कर देबे। सातो ते मत बोलिया। सावधान। सुनथस सातो। नारी मन सावधान हो जाव ना इचकरा। आई सुनथस या दीदी हो, मोर सग बहिनी हे तेकर सेती बतात हंव, कोई दूसरा दीदी नहीं बतात हंव या, मोर पेट के बहिनी हे तेकर सेती। हे भगवान, ये भांटो कभू झूठ नहीं बोले। एक संग तरिया नहाल जाबे एक जब जान। ये सातो, आई आ तू या। आई का होगे दीदी, का होगे? सुनथस सातो, ये सच बात हे सातो। हाँ दीदी, ते मोर पेट आई मैं कैसे करूं बहिनी, मोला एकदम धक धक लागत हे या। ये घर में मैं के जगह ले, एक जगह ले दू जगह होगे। आज वो मोर निकाला करूं कही कहात हे कथा, हाँ तब मैं कैसे करूं सातो, मोला बता ना, अभी मैं अक्कल या। सुनथस दीदी। हाँ। तोर भांची ला नहीं, ते सुंदर कपड़ा त धरा के तरिया नहाए बर भेज देबे। हाँ। अउ 10,000 पैसा के चोरी के इंजाम लगा सातो, मोला एकदम अच्छा बात बताया। वो 50,000 पैसा ओकर ममा दे हे, वो पैसा के बहाना बन जही सातो। ए पैसा ला ते लेके जा या, ये दे, अउ आधा ल मोर भाई ला दे देबे। अउ सुनथस दीदी। हाँ। जब तक तोर भांची नहीं निकलही ना, तब तक मैं ना कदम नहीं रखूं। सातो, कहत लागे राधिका सातो, आज तोर बात ला मैं मानत हंव। ओला 1 घंटा ते 1 घंटा, 1 मिनट में निकालहूं सातो, नहीं देख लेबे, जा, पहुंच जा। पहले जात हंव ना। अरे दुस्तिन तो ना सोचते, आज मैं तोला हीरा बरोबर जानत हंव, सुआ बरोबर पढ़ावत हंव। आज मैं घर में मोर भांची के मया करत हंव, माँ के मता। अब ते हा गली खोर में जाके मोर निंदा करत हा, आज मोर निकाला करूं कही कहत हा। मोर मारे पीटे के पहले ए ऊपर वाला हा, आत होही रास्ता में ओकर सांप डेहरी चाब देतिस, ओकर खटिया रे में ओकर मुर्दा देला, लेकिन ओकर हाथ चाब। आई मामी, हवस का या? आई, देखे यहाँ के कलंकनीन कहाते भाई। कस वो, का होगे वो? सुनथस मामी। हाँ। मैं सुग्घर अकन नहा के आ गेंव अउ मंदिर ले पूजा करके आ गेंव। आई, मामी। तैं बड़ा भक्तिन अस या। वइसने तैं भक्तिन अस, तइसे महूं ला भक्तिन तो बना देते एक बार या। हाँ या। सुनथस? हाँ मामी। तैं मोर बर का लाहूं कथस? तोर बर प्रसाद लाने हंव मामी। हाँ, तैं मैं समझ गेंव, तैं मोर बर बाहर प्रसाद लानथस। आ ये गली में अंदर में तोर कलेजा में का फेंक के मोला का करथस? तैं मोर बर कहाँ तैं ह गा प्रसाद ला लानबे वो? तैं मोर बर ये तोला का होगे मामी? तैं अइसे कइसे करथस मामी? अइसे का मोर से भूल होगे? हाँ, मैं अतकी बार छोटे लइका हंव, मैं दूसरा के बात ला मान के तैं कहात हे कथा, तैं घर में जात हस त सुआ बरोबर पढ़त हस त जात हस तेतिया, अउ बाहर में जाके तैं मोर गली गली निंदा करत हस, मोला आधा पेट खाय ल देथे मामी हा, अब मोर ममा क्या ते मामी ला निकल। अइसे कलंक झन लगा माँ, अइसे कलंक झन लगा मोर महतारी। मैं तो अपन महतारी समान समझथंव माँ, मैं अइसे तोला नहीं बोल सकंव मोर महतारी। का जानबे वो? तैं का जानबे? तैं तो बहुत भाग माने, बहुत हदार। ओकरे सेती तोर माँ ह तोला जनम दिस, अउ मरिस त खून। अब अइसे कलंक झन लगा माँ, मैं तोर सामने हाथ जोड़थंव माँ, अइसे कलंक झन लगा मोर माँ। मैं तोला कलंक नहीं लगांव। आज तैं मोर बर खोदी करे, आज मैं तोला कुआं में ढकेलहूं कहिके मोर बर तैं गड्ढा खोदत हस। आज तोर खोदे के पहिली, आज मैं तोला गटका में रहूं, तोला मारहूं पीटहूं, तभे घर में निकलबे। तैं सोच, तैं पैसा तैं कहाँ करे? का पैसा ला? तोर ममा मोला पैसा धरा 50,000 दे रिहिसे, वो पैसा ल तैं बता, मोर समझ आ गई। वो पैसा ला मैं नहीं जानंव माँ। तैं नहीं जानत ना? हाँ, माँ। तैं नहीं जानत, एक बार। मैं वो पैसा ला नहीं जानंव मोर माँ। मैं तोर सामने हाथ जोड़ंव, पैसा ला मैं नहीं जानंव माँ। तैं कहाँ जानबे वो? तैं मोर पर दागी लगइया, त तैं पैसा ल कहाँ जानबे? तैं एक बार नहीं, 10-10 बार बता, ये पैसा ल तैं जानबे? तोला चलती चाकी देख। के हिया कबीरा रो। दो पाटन के बीच में साबुत बचन को। तैं मोर डरवा के मत डरवा, ये जल्दी मोला टाइम नहीं हे। तैं पैसा ला बता सीधा, तैं पैसा ला कहाँ करके बता। मोर जीव अइसे लागत हे, मैं कतको जन तोला ये घर ले निकालों, एक तो मिही कहीं खा के मर जाते, तइसे मोला लागत हे बात ला सुने। मोला तो एक रुपया के जरूरत हे, मैं तोला मत दूं माँ। मैं अधिक अधिक पैसा झूठी दोगली। मोरे पति राखो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। मोरे पति राखो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। मैं दुखिया शरण दुष्टी नहीं तो मैं एक साड़ी में हमर भैया हा 5000 के दे देते साड़ी पहने कहा तो आते तीसरा नंबर के साड़ी पहने। मोरे पति राखो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। हेलो। मैं दुखिया शरण तिहारी हूँ। ये दुष्टी नहीं तो अब मोर बात ह समझ में आइस। आते एक साड़ी नहीं, आते पांच छह साड़ी पहन के निकले हा। अब मोर बात ह समझ आइस। ये साड़ी जल्दी निकाल। छोड़ तुम्हारा द्वार प्रभु मैं किसकी आस लगाऊं? तुम्हारा द्वार प्रभु मैं किसकी आस लगाऊं? आए शरण तिहारी, विपत में पड़ गई भारी। मैं दुखिया शरण तिहारी हो, बनवारी। समझ में नहीं। आज एकर बात हमला समझ में आथे। ये देख सारी कलियन करे पुकार, फूले फूले चुनरी आजा बाबा, आजा हमारी। ए, मैं संतोष। शरण तिहारी, मोरी लाज रखो बनवारी। तैं रो के मत डरवा, तैं कहा तो दे, मैं रो के डरवा हूँ। दया से दया मही कहिके, आज तोर मामा के हाथ ले, मैं घर ले निकाला। मैं दुखिया। का बतांव तइसे लागथे, नहीं कोई के जात झपाते में पापी हत्यारिन के नाम लेके तइसे लागथे। आज ये गन गन के साड़ी पहन के आए हे, आज मोला समझ में आइस, मोर बा सही हे, गड्ढा खोदइया रहिस हे। मन मरे ममता रे, अरे मर मर गए शरीर, आशा तृष्णा न मरे, कह गए दास कबीर। पति राखो गिरधारी, मोर राखो बनवारी। मैं दुखिया शरण तिहारी हो, मोरे लाज रखो। आजा बाबा, आजा गा। नारी, अरे भागिन बाची ला बचा ले बाबा। आजा बाबा, आजा गा। नारी नरक की खान, नारी से नर होते हैं। अरे थोड़ा सा चुप करा भाई, एक दुख तो पड़े हे एकर में। वाह भांची। ध्रुव पहला चुप भांची, चुप हो। समान। तो नारी नारी मत कहो, नारी में होथे भेद। कोई कोई नारी सती समान, कोई कोई नारी भूत परेत। वाह रे छत्तीसगढ़ के नारी, एक समय में चीरहरण होइस। तो वो चीरहरण ला आप मन जानत हो कइसन होइस। आज के कलयुगी मानव देख, एक नारी, अबला नारी, अबला नारी के ही वस्त्र खींचना, चीरहरण करना, अइसे लगथे मोला कि कोई इतिहास में अइसन नइ हो होही। वाह रे छत्तीसगढ़ के नारी, ते ये मत भूल का करत हस, लेकिन तोरो एक दिन आही पारी। वाह रे छत्तीसगढ़ के नारी। वाह भांची, मैं तो रोवई ल देखे भांची, वो गली के ले दौड़ के आत हों दाई। भौजी ल मैं नहीं सोचे रेहेंव भांची। का करूं बाबा, जइसे मोर किस्मत लिखाय हे, वइसे मैं भोगत हों बाबा। वाह भौजी, तोला घर में ये महतारी की तरह तोला मानत रहिसे, मैं भी तोला महतारी मानत हों। तोला ये का जाने घर में आके ते, आज ते केकई बनबे, मंथरा बनबे कहिके। वाह रे दुष्टी, ते कोन होके मर जाबे रे पापनी, लेकिन मोर भांची ल मारत। बिलवा नहीं तो, मैं तोला वतका दिन ले अच्छा समझत रहेंव। ये बाबू मोला मया करथे, मया करथे, मोर डाहन होही कहिके। आज तोर भांची के बात ल ते कहीं नहीं जाना। भांची आज से मोला कैकई मथुरा के हे, सोना अरे भौजी, कोयला जल मत मार भौजी। ये पापी तन ऐसे जले, और भैया न कोयला बने न राख। मैं आज के बाद तोला नहीं कहंव महतारी, कुछ नहीं बोलंव। ते ये भाषण मत सुना, मोर घर हे यहाँ, तोर घर नोहे रे बिलवा, तोर घर के पाल ल बांधबे, यहाँ के तो कोई बोले के वाह, भौजी। खोल के सुन अउ। तै खड़े हो। तै कान खोल के सुन। ये मोर घर के बात हे, मोर घर के चीज हे। अगर ये घर में ते कहीं जगह बनाबे, कुछ बोलबे, तोर मरे भांची के मांस खाबे। वाह, बाप। इस प्रकार से परिवार बिखर जाथे। भांची मैं जात हों दाई, ये घर में लौट के नहीं आंव महतारी। जब तक ये घर में भैया नहीं बोले, तब तक ये घर में नहीं आंव दाई। चले जा बाबा। जात हों दाई। दोबारा लौट के चला। नहीं आंव। तोला जात हे कहि कथा। तो सीधा रह। तोला ये घर में 1 मिनट नहीं रखंव। ते कल आंधी सुरदासा। भिक्षा मिले माँ कहिके मोर अंगना में परिवार अइसे रथे कि एक झाड़ के पत्ता हरियर हरियर दिखत रथे। आज ये परिवार अइसे हो गे। डार ले टूट के पाना देखो गिर गे भुइयां म। तै आ, तू आ जा, तू आ। आ तो हाथ लगा दूं, ये घर ले निकालूं, तब वो चैन से खाना डारा हो गे सुन्ना, ये पाना के बिना ना, डारा हो गे सुन्ना, ये पाना के बिना ना। ए, डार ले टूट के पाना देखो गिर गे भुइयां म जी। डार ले टूट के पाना देखो। भिक्षा मिले माँ। हे भगवान। भिक्षा मिले माँ। सुरदास, आ ते मोर अंगना ला भुला गे बेटा। आ ते काकर अंगना में चल देत रे, तै कइसनो आँखी न दिखे ते हा, ये राधिका के भवन में पहिली आथस, अउ आज ते के देख रहा तोला कोन ढकेल दिस हा दे बेटा, पूरा चिरा के गिर गे रे। कइसे करबे माँ? हाँ। समस्या ते दान ल दे देथे माँ। हाँ। नी धक्का मार के निकाल देथे। सुनत हस दान, सूरदास, मैं तो रोज के दान देथों, मोला अतना दया आथे, अतना कलई आथे सूरदास, तोर सती किस्मत ला देखथों, तोर आँखी ला नैन ला हर के लेगे, तोर सरी दुख के चांटी ला मत मिटी। सुनत हस सूरदास? का होगे माँ? आज मैं तोला अइसे दान देथों सूरदास, ते वो दान ला ते धर लेबे, तोर जिंदगी भर साथ दिही सूरदास। मैं ला तो पैसा देत रहेंव, आधा बीच में जात ले टूरा मन पैसा नंगा ले, जुच्छा के जुच्छा हो जाय। कपड़ा देंव नवा नवा कपड़ा ल कोई नंगा ले, जुच्छा के जुच्छा हो जाय। धान कोदो दे दुकान में लेके बेटा जुच्छा। ते आज अइसे दान देथों सूरदास, ते वो दान ला धर लेबे। अब एक तो तोर किस्मत हे सूरदास, फुटहा करम के फुटहा डोना, पसिया गंवा गे चारों कोना। एक तो भगवान तोर नैन ला हर के लेगे बेटा, मैं दान ला हाथों धरबे का? सुनत हस माँ, मोर एक ठो बात हे माँ, धुर्रा माटी छोड़ के जो भी दान देबे, वो धर के मैं तोर घर से निकल जाहूँ महतारी। सूरदास, बहुत अच्छा बात करे सूरदास। हाँ माँ। मैं तोला धुर्रा माटी के बहिर दान देत हूँ सूरदास। त एक बार ये चार गंगा के सामने कसम खा के अउ बोल दे सूरदास, ए माता, ते भाई धुर्रा माटी के बहिर दान देबे मोला, ये चार गंगा के सामने कसम खात हूँ, एक बार बोल दे सूरदास। हाँ, ये चार समाज के बीच में मैं कसम खात हूँ, जो भी दान धुर्रा माटी छोड़ के जो भी दान देही, वो तोर घर से धर के निकल जाहूँ माँ। सूरदास, मैं लात हूँ। हाँ, चल रे दुष्टी, तोला मैं टटका जान निकाल। जात देख मत कर ले, बता दो, इनसे जिंदा गड़िया दूँ तो। सूरदास। हाँ माँ। कहाँ हे तोर कटोरा सूरदास? तोर कटोरा ला फैला। आ ये मैं दान लात हूँ, दान ला सर सूरदास। हाँ। ये तो हाथ ला दे सूरदास। ये दान ला धर ले, अउ ये दान ला ते मत। वाह माँ। मैं तो कोई अच्छा चीज के दान दिही कहत रहेंव महतारी। ते का दान ला दे देस माँ? माँ, ए दान ला मैं नहीं धरों माँ। ए दान ला नहीं धरों माँ। मोला माफ भी कर दे माँ। ए दान ला रे कनवा, तोर आँखी नहीं फूटे होही, एक आध कन बाजे होही, ते यो फूट जातिस रे कनवा रोगहा। मैं ओतका दिन ले तोला अच्छा जानत रहेंव, आज तोला धुर्रा माटी के बहिर दूँ कहिके चार गंगा के सामने कसम खाए। अब वो दान वाह माँ, तू कुछ कर ले माँ, लेकिन मैं दान ले धरों माँ, मैं तो शरण में आत हूँ महतारी। नहीं तो, तैं कुछ कर ले, फेर मैं प्राण ले ले, फेर दान ले धरों कथे। नहीं माँ। बोल, जबान खोल। सूरदास। रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जाई पर वचन न जाई। वचन में फंस गे सूरदास बेटा, तोला स्वीकारेच ल पड़ही ओला। तैं सोच मत कनवा। ठीक है भाई। ये दे सुन एक बार मोला, अगर ये दान ला तैं नहीं धरे, ये का ये देख कमर तेरे तो आँखी फूट के काला जान में। ये चाकू है, अगर ये दान ला तैं अभी नहीं लेगबे, तोला इंदे जिंदा काट। जबान खोल ते। माँ, ऐसे भी मोर जान जात हे दाई। ठीक है, दान ला धर के मैं तो कनवा नहीं तो ये बात ला पहले करते तो काबर मार खाते। चल, चल बहुत जल्दी तुमला निकाल। चल रे, दुस्ती नहीं तो। एक मिनट तो ममा ग्राहक ले, ये देख, दाल तो ला। जग में फिरे इंसान, जैसा करे वैसा भरे, विधि का यही विधान। का दान हे बाई? मोर नाम लकी, मोर नाम पूजा हे जी। पूजा, मोर संग झन जा पूजा, मोर संग झन जा पूजा। ते घर चल दे पूजा, हो सकथे तोर माँ ह तोर माफी करके तोला राख लिही पूजा, मोर संग ल छोड़ दे पूजा। मैं तोला छोड़ के कहाँ नहीं जाऊँ जी। अब ए संसार में मोर कोन हे तेकर में मैं तोला छोड़ के कहाँ जाऊँ जी। पूजा, आज मैं दर दर के ठोकर खात हूँ पूजा। आज मोर गांव में घर नहीं, घर में खेत खार कुछ नहीं है पूजा, मैं अनाथ हूँ पूजा, मोर संग ल छोड़ दे पूजा, ते घर चल दे पूजा। ते कहत हस पूजा, चल कोई जगह जाबो अउ भीख मांग के अपन जिंदगी ला चला लेबो पूजा, चल। अरे पूजा बेटी, ते तो शुरू से भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना करत हस। आज तो कहा वही भगवान भोलेनाथ के मंदिर में जा अउ पुकार भोलेनाथ ला कि वास्तविक में तोर सच्चा ईमानदारी से, श्रद्धा से, विश्वास के साथ में भगवान तोर भोलेनाथ पूजा अर्चना करे हों तो मोर चल पूजा। पूजा, कोई मंदिर का मोला लेग दे पूजा। चल पूजा। चल पूजा, इही करा। कुआं बाड़ी ला देख के आबे कहिके हे ओकर ममा हा, एको दिन कुआं बाड़ी ला नहीं उधर नहा कहूँ, आ एक कलंखनी ला निकाले हूँ। गला सुखात हे पूजा, हो सकथे पूजा आज मैं नी बाँचों तइसे लगथे पूजा, जा ते कोई जगह ले पानी ला के मोर प्राण ला बचा दे पूजा। ते पानी कथस जी, मैं तोर बर बीच जंगल ले, मैं तोर बर कहाँ के पानी लानों स्वामी? पूजा ते कोई जगह ले ते पानी ला के ते मोर प्राण ला बचा दे पूजा। हाँ गा। मोर प्यास के मारे मोर प्राण निकल रही तइसे लगत हे पूजा। हाँ गा। जा पूजा ते जल्दी मोर पानी ला दे पूजा। का होगे जी? आखिर में जंगल झाड़ी में तोर बर कहाँ के पानी लानों जी? पूजा। एती देख तो उधर जंगल, ओती देख तो उधर जंगल, मैं तोर बर कहाँ के पानी लानों स्वामी? मामी, मामी, आवाज का या? भगवान, मैं तो ये दुष्टिन ला, ये मोर पाँव के कांटा निकल गे कहत रहेंव। आ ये दुष्टिन ह आज मोर घर में अउ आथे। मोला तइसे लागथे, ये काली नागिन बन के मोर घर में डसे बर आथे तइसे लागथे। कस वो, त ये घर में दुबारा दरवाजा में तैं मत आबे केहेंव, त आज तैं कइसे आथस? कइसे नहीं सुनाय का वो? तैं कनवा ला धराय, तोला सरम लागिस होही, तोर नाक ह कटाइस होही, कनवा ला धरा दिस कहिके। आज तैं कनवा ला लेके कोई के मार के तैं आवत हस। कलंक झन लगा माँ। ओ पानी के प्यास मारे तड़पत हे मामी, मोला एक गिलास पानी दे दे माँ। वाह रे समय, समय के परिवर्तन। आज नइ मिलिस मामी के मीठ बानी। सूरदास के प्राण बचाए बर मामी दे दे एक गिलास पानी। ए, सुनत हस, मैं तोर कल्पना ला समझत हों, अउ ते दुख करत हस तेला समझत हों, लेकिन एक शर्त हे मोर, मैं तोला एक गिलास पानी जरूर दूहूं, लेकिन तोर शरीर के अंग के खून ला एक गिलास देबे तभे मैं दूहूं। ए, का कथस माँ? का होगे वो? ले ना बता। मैं दे बर तैयार हों मामी। दे बर तैयार हस ना? हाँ। त ले चाकू पकड़, चले देते बहुत जल्दी। मैं तोला बहुत जल्दी देत हूँ एक गिलास पानी। ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। ए दे मामी। हाँ, अब मोर जीव ह शांत होइस। आज जतका मोला कलपाय, जतका मोला रोवाय, मोर कलेजा फटे हे। आज तोर अंग के खून ला मोर शरीर में लगाहूं। अरे दोस्ती, चल। मोला जल्दी पानी दे दे माँ। अब ये घर में दोबारा तैं मत आबे वापस होके, मैं बतात हों ना। हाँ, तो बहुत जल्दी चल। ए ले मामी पानी जी। चल पूजा। चल जी। कोई अच्छा मंदिर दिखही ते जगह, उही जगह अपन जिंदगी ला चलाबो पूजा। चल। पूजा। का होगे जी? सुनत हस पूजा? हाँ। आज तोर भक्ति ले पूजा, वास्तव में ते परीक्षा ले बतोते हैं। नी हंस पगली। का होगे जी? पूजा, तोर भक्ति में पूजा मोर ज्योति के दिख गे पूजा। एमे मोर आज मैं पूरा संसार ल देखत हंव पूजा। एमे मोर हाथ नहीं हे जी, एमे माँ संतोषी के हाथ हवे जी। चल पूजा, हमन एकर अपन जिंदगी ला चलाबो। हे भगवान, ले चल जी। आज ये मोर स्वामीनाथ निकले परदेस, अउ ये घर में कइसे मैं मन ल मरात हंव, मैं हाव तेल मैं जानहूं। अउ आज मैं कई संदेश भेज डरे, तब ये मोर घर में नहीं आते। आई लिखी लिखी ताकिया, आई लिखी लिखी ताकिया, मैं भेजा एक पातिया हो। मोरी सुवाना। लिखी पतिया मैं भेजो दिन रातिया हो, मोरी सुवाना। जोड़ी के निवेश भेजाओ, लिखी के संदेश भेजाओ। जोड़ी के निवेश भेजाओ, लिखी के संदेश भेजाओ, लिखी के संदेश भेजाओ। ओ। लिखी लिखी ताकिया मैं भेजा एक पातिया हो, मोर सुवाना। लिखी लिखी पतिया मैं भेजो दिन रतिया हो, मोर सुवाना। चल संगवारी हो, मोला तो कम से कम एक हफ्ता के टूर में निकले रहे हों, लेकिन एक हफ्ता कम से कम 10 दिन हो गए। अब घर तरफ चलना चाहिए, घर की स्थिति भी देखना चाहिए। लगथे घर में फाटक लगे। ये राधिका। आई हमर का स्वामीनाथ आगे तइसे लागथे। ये राधिका। हाँ, या तो भांची। अब दरवाजा ल खोले या। हाँ, खोलत हूँ या। ये दे पानी भांची के ममा। खुश रहो। ये बैग अंदर कर दे। ए राधिका। हाँ। कहाँ, ई पूजा कहाँ गिस हो? पूजा हा अपन सहेली मन बर घूमे बर गिस भांची के ममा। एक काम कर ले। हाँ। घर सुन्ना सुन्ना लगत हे राधिका, पूजा ल बुला के ले आ ना, तोर मामा आगे, बुला के ले आ ना। स्वामीनाथ, अभी तुमन आवत हो, आ ये घर में 5 मिनट नहीं बैठे स्वामीनाथ, एक कन 5 मिनट बैठ ले, ओकर बाद जाहू, भांची हा जल्दी आ जाही। लेकिन प्रयास कर, कोई संगवारी कर घूमे ल गे होही ना, हाँ, जल्दी बुला के ले आना ना, बहुत जल्दी ही हुआ। भगवान, ये तो अपन भांची बिना 1 मिनट रहे ला नहीं सकते। अब मैं कैसे बताऊं? अब निकाले मैं निकाल डरे, लेकिन अब मैं कैसे बहाना मारूं? सुना तो भांची के ममा। हाँ। वो कहत रहिसे मेला घूमे बर गे कहिके, ओकर सहेली मन हा। ले थोड़ा हरारत में आहो तो एक कन आराम कर लेव, मैं तुम्हारा हाथ पैर दबा दूं। नहीं, वैसे का हमर में सुविधा रही, ट्रेन में है ना, कोई हरारत की बात नहीं है। पर प्रयास करके ते सरपंच के जाके दे बोला, कुदिया गुड्डी सर थे। स्वामीनाथ। हाँ। अतका दिन में आत हो घर में, अतका हरारत में हो, एक कन में पैर ला दबा दूं कथों यार। नहीं जी, उतना जैसे नहीं है। चल छोड़, एक काम कर, देख तो पता कर। मैं पता कर डरे स्वामी। मैं जात हूँ सरपंच के हल्का पता कर ले। हाँ। ठीक है, मैं पता करके आ जाता हूँ। सुना तो ठीक है, हाँ। मत जाना यार। नहीं, मान तो बात, मोर बात ल मान। अच्छा ही लगत ने, मिठाई मन खराब हो जाही, लइका खाही। ये सरपंच भी हस गा? हाँ, कोन जी? हमर यहाँ गुड्डी ल, पूजा ल देखेस का? तुंहर यहाँ पूजा ल पूछथा जी? हाँ, वो पूजा ल मैं पूछथों तो, हाँ, हमर यहाँ मास्टरिन का कथे, मेला गे हे जी कहिथे, तो मेला तुंहर घर गुड्डी सन गे होही का कहिके पता लगाय ल आए हों। अरे पूजा ह कहाँ मेला जही गा? हैं? पूजा ला तो पता नहीं का बात होइस का नहीं, ओला तो सूरदास के साथ में मारपीट के धरा दिस जी। का कहे सरपंच भैया? पूजा ला ना सूरदास के साथ में मारपीट के निकाल दिस तोर यहाँ के बाई ह। अच्छा, ये है ऐसे बात है, अब जब भी मोला रस्ता में हमन देखेन भाई, घर में का होइस तेला नहीं जानन, ते जाके पूछ ले ओला बने ढंग से। हाँ, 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 हाँ। शेर संगर देखना चाहिए यार। ए राधिका, ए राधिका। हाँ, ठीक मामा। तैं सचमुच बता के वास्तविक पूजा कहाँ गे पगली? तुमन मोर विश्वास नहीं करत हो या। मैं जे बात ला जानत हूँ, वही बात ला मैं बतात हूँ। तोर हर बात विश्वास करे प्रयास करत रहे हों राधिका, लेकिन अब विश्वास करे के लिए प्रयास नहीं हो पात मोर से। हाँ, ठीक मामा, मैं मेला गे हे तेला जानत हूँ। ते वास्तविक बता कि पूजा कहाँ गे हे? अरे ते का बताबे पूजा के बारे में? तैं तो पूजा ला एक दुश्मन समझ के बाहर निकाल देस ना। तोर नजर में पूजा बेकार दिखिस। वो लइका ल अतका जोर से पाले रहे बचपन से, आज पूजा ला बाहर करके रख दे। वाह रे हत्यारिन, वाह रे पापनीन, अतका तोर जोर से तोर कोन सा का चीज बिगाड़ परिस ओ लइका ह? मैं तोला बारंबार बता रहे हूँ राधिका कि लइका के नजर से आंसू बहात नहीं देख सकूँ राधिका। तैं मोला गीत संगीत करके आज खुशी कर दे राधिका। अरे पूजा बाहर कर दे पूजा। राधे, कतका बड़ा नालायकी काम करे राधिका। आज भी वक्त है कि कुछ भी बता, और नहीं तो घर से निकल जाओ। तोर जैसे औरत ला शकल दिखाए काबिलियत नहीं, समझे? चुल्लू भर पानी में डूब के मर जाए, लेकिन कोई नहीं, यहाँ से निकल जाओ। मैं ये घर ले मैं नहीं निकलों स्वामीनाथ। मैं ये घर ले मरे निकलूं, पर जिंदा नहीं निकलों स्वामी। मोर से गलती हो गई मालिक, मोला ये घर से मरे निकलबे ना, मैं तोला घर से जिंदा निकालहूं। मैं के बाहर निकल जा घर से, निकल जा। मैं के घर से निकल जा। मैं ये घर ले नहीं निकलों स्वामी। नहीं निकलस। तैं तो भोला भाला समझ रखे ना। गलती हो गई, मोला एक बार माफ कर दे स्वामी। भोला भाला नदारिया समझ, कोई जगह घर से निकल जाओ। मैं के निकल जाओ। मिले न जोड़ी मोला, राखी ले न हो, राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा, राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। सुख दुख के तैं संगवारी, नहीं छोड़ंव तोर दुआरी। सुख दुख के मैं संगवारी, नहीं छोड़ंव तोर दुआरी। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा, राखी ले न राजा मोला, राखी ले न गा। मैं के घर से निकल जा। निकल जा, और नहीं निकलस, सोच ले, काट के फेंक दूं, लेकिन तोर शकल दिखा दे। चाहे मोर प्राण ले ले स्वामीनाथ, लेकिन मैं ये घर ले मैं जी नहीं निकलों स्वामीनाथ। तोला का मारों औरत, समझे, माछी मारे हाथ गंदा है, तोर जैसा औरत ला मार के मोला हासिल करना ठीक नहीं है। लेकिन एक बार भी कान ला खोल के सुन ले राधिका, जब तक ये पूजा ला मैं अपन नजर नहीं देखूं, तब तक ये घर में पैर रखना भी मोर शायद है। मैं कसम खा के जात माँ धरती के, जब तक ये पूजा ला मैं नजर नहीं देखूं, तब तक ये घर में आबे भी नहीं करूं। भले आत्महत्या करके खत्म हो जाए, लेकिन तोर चेहरा नजर आना ही नहीं स्वामीनाथ, ऐसे मत बोलो मालिक। अच्छा है, घर ला चाटत रहिए, बहुत बड़ बंगला बना रख दिया तोर में, ठीक है। तोर परिवार में कोई चीज कमी होइस, ले जाबे बढ़िया संपन्न। नहीं स्वामी, क्या बताएं दोस्त? स्वामी, मोला मत छोड़ मालिक। वाह पूजा। ए वो राधिका, ए राधिका। हाँ भैया। अब तोला तो घर ले निकाले देथे, नीच राखों कहाथे। अउ तोर काम धाम ला सब गांव भर के मन सब देखे हे, ऐसे बात नहीं। तो कोई सीरियल में काम करबे का हो? वो अच्छा पैसा मिलही, बतात हूँ मैं। तैं जरे में नून डारथस गा। कहे के मतलब मोर ये हे राधिका, भाई तोर पैर दरद करत रहिस होही कि कनिहा पिरात रहिस होही कि मुड़ी पिरात रहिस होही, वो कोन बैगी ने तोला दवाई बताइस होही, तेला सुरता नहीं कर सकस? कम से कम ओला जिंदा धर के लाते। मैं भुला गे रहेंव भैया, तैं सच बात करत हस भैया। कहीं नहीं तो मोर एक आध कन के बात जही। सुन तो स्वामीनाथ, ये घर में, ये घर के बर्बाद करइया दूसरा हे स्वामीनाथ। आज तुमन बच्चा बरोबर पालत हो, देवर भाई बनाए हो। आज तुंहर गैर हाजिरी में, मोर गैर हाजिरी में बाई लान डरे। आज ओकर बाई ला बैठे बर भेजिस मोर घर में। आके तोर भांची अइसन अइसन कहात हे, तोर निकाला करइया आधा पेट खा लेथे कहिके। आज मोला ओकरे बुधला मान के मैं निकाल बोले सरस्वती मैया की जय। बस आप मन जानत हो एकर बाद रहस्य ला कि एक बगल वाले देवर के देरानी घर में आगी लगा देथे अउ परिवार बिखर जाथे। फिर ओकर बाद में का होथे, देवर जो है देरानी ल पीट पाट करथे, मारपीट करथे, माफी मांगथे अउ परिवार सब एक सुखमय जीवन जीथे, है ना भाई? सूरदास के आंखी खुल गे बेचारी के माध्यम से, करम गति टारे में नहीं टरे, ये सब बात है, है नी? लाखों करो चतुराई, करम गति टारे में नहीं टरे। बस यही भावना के साथ हम संकेत करत हे, लाल बल्ब हमला बोले सियावर रामचंद्र की जय, सरस्वती मैया की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली आनी चाहिए आप सभी के माध्यम से। बहुत सुंदर प्रस्तुति अभी आप देख रहे थे गंगा मिले सागर से। छत्तीसगढ़ी नाचा पार्टी पावन ग्राम जुन्नापानी, जिला बालोद की सुंदर प्रस्तुति। यहाँ पर खून के बदला पानी, इसका भाव आप सभी देखे हैं और कुछ शेष बच गया था कार्यक्रम पर, समय सभी बंधे हुए हैं। वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्मों को सुरूर कर देता है। अरे कौन चाहता है आपसे बिछुड़ना, पर वक्त सबको मजबूर कर देता है। एक बार जोरदार ताली आनी चाहिए। और सम्मानित, हम आपको जिस आदर सम्मान के साथ इस मंच पर मंचासीन किए थे, उसी आदर सम्मान के साथ विदाई देंगे। इससे पहले निवेदन कर दूं, सूरज की किरण लोक कला नाचा पार्टी, धमधी टोला, जिला राजनांदगांव के उन मित्रों से निवेदन कि अपनी साज सज्जा के साथ तैयार रहिएगा। साथ ही हम जिनका नाम वाचन कर रहे हैं सम्मान के लिए, वो शीघ्र मंच में आकर तैयार रहेंगे। सम्मानित शशि कुमार लोधी जी, मैनेजर, आप सेतवा कटोरी से, आपसे निवेदन। इसी कड़ी पर शत्रुघ्न पटेल, लक्ष्मण पटेल, भोरमदेव, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी कबीरधाम जिला से आपसे निवेदन, आइएगा, आपका सम्मान होना है। साथ ही रामदास मानिकपुरी जी, ये हमारे कबीरधाम जिला के अध्यक्ष हैं, आपसे निवेदन, आप भी आइएगा। होरीलाल निषाद जी, आप माटी के मयारू नाचा पार्टी के मैनेजर हैं मुंगेली से, आपसे भी निवेदन, आपका भी सम्मान होना है। साथ ही जगमोहन साहू जी, आपसे भी निवेदन, कबीरधाम से, आपका भी सम्मान होना है। साथ ही धनीराम पनरिया जी संचालक, आपसे भी निवेदन, आइएगा। उत्तम कुमार ध्रुव जी संचालक, आपसे भी निवेदन, आइएगा। और आप सभी का सम्मान हमारे अतिथि, साथ ही हमारे नाचा संघ के पदाधिकारी के माध्यम से होना है, आइएगा। मैं जिन जिन का नाम लिया हूँ, वो निवेदन है उनसे, आइए।